भोला बाबा दे दे नोट छापण की मशीन, सबकी बजा दूं बीन। जै भोला बाबा दे दे नोट छापण की मशीन, सबकी बजा दूं बीन, ठा दूंगा दर्राटा रे। घबरा जा अंबानी टाटा रे। मेरा क्यों मारा बेबे? तू के खाक डॉन बनेगा? तने मेरे हाथ तो बांधे को राखे। सॉरी बेबे। तन्ने मेरे ते बेबे कहा है, इसलिए तन्ने सिखाऊं हूँ। तूने मेरी बेबे के हाथ धुवा दी, वो भी न्यू मारा थी मेरे। कोई नी, यो तो मेरे दाएं और बाएं दोनों हाथ का कमाल सै, यो तो मैं फेर भी मार सकूं हूँ। अब दोबारा क्यों मारेगी? हाथ तो बांध दिया मैंने। अरे पागल, तन्ने मेरे तै कुछ खाण की तो पूछी नी। चल खैर, ना पूछे, मैं बता दूंगी। तू मेरे खातर फटाफट समोसा ठंडा लिया। समोसा ठंडा? दुनिया तो समोसा गरम गरम खा करे। जै मेरे हाथ खुले होंदे ना, तो मैं तेरा एक थप्पड़ और मार दी। मेरा मतलब सै समोसा और पीण खातर ठंडा लिया, बहन के भाई। लाऊं बेबे। जा मेरे भाई, गर्मा गर्म ल्याइए तेरी बेबे खातर। और तन्ने तो मैं मेरे साथ ही लेके जाऊंगी। ओड़े रहिए और मौज करिए, खा पी के मोटा ताजा हो जाइए। देख, सूख के क्यूकर कति सिंगल पसली हो रहा है। लाऊं बेबे, तन्ने मेरा दुख समझा। तन्ने मेरे तै बेबे कहा है, पिंकी परदेसी तै, और पिंकी परदेसी अपना भाई ने दुखी देख सके है? सच में अपने साथ लेके चलेगी? बिल्कुल सच। तेरा घर वाला तो हवलदार है, तेरी किडनैपिंग के चक्कर में मुझे अंदर कर देगा। रे, तू उसकी टेंशन ना लेवे, वो तो मेरा गुलाम सै, जो मैं कहूंगी वो ही करेगा। मैं कहूंगी उठ तो उठेगा, मैं कहूंगी बैठ तो बैठेगा, मैं कहूंगी भौंक। भौ, भौ, भौ। एकदम ऐसे क्या भौंके कुत्ते की ढाल? अरे, पिंकी परदेसी चाहेगी तो वो सब किमे करेगा, तू टेंशन क्यों ले रहा है? ये तो मौज हो रही, मेरी बेबे की सारी उंगली घी में। अरे, मैं तो सारी ए घी में हूँ, तू नू सिर दबा जुकर सुलड़ दबाया करे है। वो कैसे दबा करे है? इब तू घर चल के देख लिए, क्यूकर दबाया करे। अरे बेबे, तुम्हारे घर में कौन कौन रहवे? सासू जेठ के गेली रहवे सै, ननद की रांद काट राखी है, जेठानी न्यारी हो रही सै, घर में देवरानी है कोनी, घर की मालकिन है सिर्फ पिंकी रानी, रानी नहीं बल्कि महारानी। बेबे, फिर तो मेरा ब्याह करवा देगी? डेढ़ फुटिये, पहले बड़ा तो हो जा, धरती तै तो लिकड़्या कोनी, करवा दियो इसका ब्याह। मैं उस्ताद से कहूँ कि तेरे घर वाले के थोड़ा फोन कर देगा। इब तू नू कर, किमे खाण का लिया, मन्ने भूख लाग रही है। ठीक है बेबे। उठाइए ना, उठाइए ना। हेलो, कौन है? अरे ओ सुल्लड़ बुल्लड़, जो भी तेरा नाम है, तेरी घरवाली म्हारे कब्जे में है, भूल गया तू? लुगाई भी कोई भूलण की चीज होया करे? फिर म्हारी पेमेंट का जुगाड़ हुआ या नहीं हुआ? अरे मेरे धोरे तो एक धेला भी कोन्या। एक धेला? अरे एक धेला तो हमें चाहता भी नहीं, हमें तो 5 लाख रुपए चाह और वो भी 1 घंटे में। ओ भाई, इतने रुपये तो मैंने अपनी पूरी जिंदगी में भी ना देखे, थोड़ा सा डिस्काउंट दे दे ना। अरे कच्छे बनियान खरीदण आ रहा के जो डिस्काउंट मांग रहा? ओ भाई, तेरी डिमांड भी तो घणी सै। अच्छा, या बात है, चल 50,000 कम कर दिए। ये बता कितनी देर में लेके आ रहा पेमेंट? सुन भाई, 4-5 साल में ते करे दूंगा मैं जुगाड़। ओ, ओ भाई, तेरी लुगाई एक दिन में इतना खावे, 4-5 साल में तो हम कंगाल ही ना हो जाएंगे। फिर तन्ने के लागे से, मैं कंगाल न्यू हो रहा सूं? अरे कुछ तो होंगे तेरे धोरे। चल कुछ नहीं तो 50,000 तो भेज दे फटाफट। अरे ओ भाई, मेरे धोरे बीड़ी का बंडल खरीदण ताईं तो रुपये भी कोन्या, अर मैं कित ते दूंगा तेरे 50,000 रुपये? अच्छा, तेरे हालात तो म्हारे ते भी खराब हैं। चल लास्ट तेरे लिए 5,000, 5,000 तो दे दे। अरे ओ, मेरा सब किमे टाइट हो रहा सै आजकल, मेरे धोरे कोन्या किमे भी। ओ भाई, 500 रुपये तो दे दे कम से कम। तेरी घरवाली को रिक्शा में लाया, इतना खर्चा करवा दिया। 500 रुपये? करूँ सूं भाई किते तो जुगाड़, मांगू सूं कोए से भाई धोरे उधारे, कोन्या मेरे धोरे पैसे, तू डट्या रह। हे भगवान, तन्ने मेरी किस्मत रात ने तो नहीं लिखी, अर रात ने भी उस टाइम लिखी से जब बिजली चली गई। मेरी कर्मा में, किस्मत में एक भी लुगाई कोन्या। रही खही या थाने में इसी जगह ड्यूटी लाग गई, आड़े भी एक भी लुगाई कोन्या। मेरी जिंदगी तो इसी हो रही से, जाणू भैंस की खोर में न्यार कोन्या। शीला आई, वा भाज गई। मंजू ने वो मेरी सासू का वो डोन ठा ले गया। मेरी कद सुणेगा तू, धोले आ लिए। अर जिस दिन ते ये भाजी से उस दिन ते मन्ने डाढ़ी ना बनवाई से। देखे, मेरा भी जी करे से लुगाइयां की तरियां मस्से करूं, बण ठण के चालूं, पर तन्ने मेरी जिंदगी, बस के बताऊं, क्या करे, समझ गया होगा ना, तन्ने मेरी जिंदगी उसी कर दी। छगवा ले। सुल्लड़, आज तेरी ये इच्छा मैं पूरी करता हूँ। आज के बाद तेरे जीवन में औरतों की कमी नहीं रहेगी। हे भगवान, तू या बात साची कह से? देखे, तेरा गंगा जल चढ़ाऊंगा, तेरी कावड़ लेके आऊंगा, मेरी ये इच्छा पूरी कर दे भगवान। ए मूर्ख, भगवान पे शक करता है? ना भगवान, मैं तो बस कंफर्म करूं था। आजकल से ना, जो भी बात हो से, जो भी सामान ले से, कंफर्मेशन जरूरी से। तथास्तु। हे, जय जय भोलेनाथ। आज ते मौज होगी। अर बड्डे स्याणे भी न्यू कहा करते, 12 साल में कुरड़ी की भी बावड़े से। अर सुल्लड़ की ते तीसरे साल सुन ली। जय हो भगवान, जय हो। एक बात से सुल्लड़, जब मेरी लुगाई मेरे धोरे आ जाएगी, तू न्यू लगा ले मेरी जिंदगी हरी हो जाएगी। और चारों ओड़ हरियाली हरियाली। इस बखत पता है गाना होना चाहिए। कौन सा? मेरा पिया घरे आया हो राम जी, मेरा पिया घरे आया हो राम जी, मेरा पिया घरे आया हो राम जी। डिचुक, डिचुक, डिचुक। के बात साहब, आज तो बड़े खुश दिखाई दो हो। अरे दीदे, बात तो कुछ इसी से। तो फिर बात तो किसी से, वो बता तो दे। अरे बता दूंगा, थ्यावस कर। आज तो मेरे ताई भगवान ने वरदान दिया से। के वरदान दिया साहब? वरदान दिया से, अब मेरी जिंदगी में आज पाछे लुगाइयां की कोई कमी नहीं रहेगी। तो साहब, फिर मेरे खातर भी मांग लेते एक दो लुगाई। भंडारा चाल रहा से, लुगाई पूरी से, जो एक आधी तेरे कानी सरका दूं, अर बोला दो चाहिए। कोई बात ना साहब, एक के दबा दो। अपना काम कर ले ने, एक ते दबा दो। के करणा है तू आड़े? मैं तो आप तक खुशखबरी देण आया था। खुशखबरी? मेरे ख्याल में ऊपर आले ने से ना शुरुआत कर दी से। अच्छा, न्यू बता, शीला आई से के पिंकी? इसा है साहब, ना तो शीला का पता, ना पिंकी का पता, पर आज पता से रिंकी का। रिंकी? अरे तेरा दिमाग खराब से के? या रिंकी कड़े तो मरगी? अरे साहब, रिंकी कांस्टेबल से, अरे भाई भाई से। बावली बूझ सै, मन्नै 30 साल हो गए नौकरी करते, आज ताईं जड़ै सुल्लड़ हौलदार रहे सै, उड़ै लुगाई का नामो निशान नहीं होता। मैं इस बात नै नहीं मानता। अरे मान जाओ ना साहब। मान गया, मान गया, कति मान गया। अरे मैडम, आप तो मेहमान सो म्हारे, नए नए आए सो। जै हिंद आपका करण का के मतलब? नहीं दीदे? हाँ, ठीक बात है सर। तो इब तू मार। के? जय हिंद का सलूट है। जय हिंद नाथ। साहब, आप कुछ बोलण नहीं लाग रहे हो। तू बोलण दे सै? एकाधी बै खुशी आवै सै, उड़ै लीकड़े तोड़ के बैठ जा सै। मेरे तलाकी दीदे। हाँ साहब। उरे नै आ। देखे, इस मैडम नै सै ना, बेरा नहीं पाटणा चाहिए अक सुल्लड़ का ब्याह हो रह्या सै, वो भी दो दो लुगाइयां गेल्यां, अर दोनों बाज री सै। नहीं ते यो लठ दिखे सै, इकी पोरी गिण लिए। ना ना साहब, मैं क्यों बताऊंगा? हाँ, अच्छा, वो कांड भी याद होगा ना, जो पाछली पुलिस चौकी थी, उनमें दो हौलदारां गेल्यां के कहानी करी थी। समझ गया? समझ गया साहब। हाँ, तो अपनी जगह आप खड़्या हो जा, चुप चाला। जाणू मन्नै किमे कही है ना। और घर में ठीक सै सब? ठीक, साहब, सब ठीक है। हाँ। पर एक बात है साहब, ईब चौकी में मन पूरा लगेगा। एक बात सै दीदे, जो नाम सै ना, यो किसे हरामखोर नै गलत धर दिया। दीदे के तो मतलब है कुछ और हो सै, बाकी माणस तू काम में लिकड़्या। अरे साहब, काम का बंदा तो मैं बचपन तै ही था, पर आपनै कदे मेरी वैल्यू की पहचान नहीं हुई। मन्नै तो ऐसा लगा कि मेरी बदली गलत जगह होगी। मेरे हाथी नै चुगली भी चालू कर दी। ये कैरेक्टर लेस नहीं, ये तो कैरेक्टर लूज भी है। अरे ओ दीदे, काम में भी दीदा ला लिया करे। वा जो नई एफआईआर की फाइल है, उन्नै बणा ले, मैं एक बार घर नै होके आऊं सूं। ठीक है साहब, फाइल तो मैं सारी देख लूंगा। मन्नै बेरा है जिसी देखेगा, काम में दीदा लगा के काम कर ले। साहब, आप टेंशन फ्री होके जाओ, अर चे बेशक आइयो भी मत। के कहे? मेरा मतलब है साहब, आप जब मर्जी करे, जब आपका मन करे, जब आ जाइयो। हाँ, ना तो लठ गेल्या दीदे। काम के लाग जा। और जी, पहला कहाँ पर पोस्टिंग थी आपकी? मेरी झज्जर में। झज्जर में? जी। मैं भरण गई थी नीर राम की सुन। हो, हाय, हो। मैं भरण गई थी नीर राम की सुन। के बात सुल्लड़, भीतर तै कसूता ए गदरफंड माच रह्या सै। के आ गया? मैं तो खाली घर नै छोड़ के गया था। नीर राम की सुन, हो जमुना जी के तीर राम की सुन। मटकी म्हारी, ए, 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 मटकी म्हारी फोड़ दी, भाज गया नंदलाल। 20 तै उलाहणे दिए, कोना करी बंदलाल। घाघरे कै छींट लागी, भीज गया कंदलाल। ओए होए। ओए होए। तू भी? आए, फोड़ दी। जादूगरनी होली, बंगाल में गई थी के? तेरा ही नहीं बेरा, कौन डाणा टपक जा अर कौन डाणा उड़ जा सै। तो क्या हो गया? अपने घरां ही गई थी, अर उल्टी भी अपने घरां ही आगी। अच्छा, न्यू बता, या कौन सै? या मेरी माँ सै। माँ सै? पहले तो मन्ने कदे ना देखी या। हाँ, इब इब गोद ली सै। गोद ली सै? अर गोदनामे में भी तन्ने या ए माँ पाई? ना के बात, मेरे में के माँ आली फीलिंग कोनी? सै फीलिंग। फिर? आदत फालतू सै, तो डटी पे। अच्छा, एक बात बता, तू कौन सा बंगाल का जादू सीख के आ रही है? टप दे ही ने टपक जा है और टप दे सी ने गायब हो जा सै। मैं कौन सा जादू सीखू थी, अपने घरां गई थी थोड़े दिन खातर। फिर या कौन सै? या तो मेरी माँ सै। माँ सै? पहला तो ना देखी मन्ने कदे या। हाँ, इब इब गोद ली सै। गोद ली सै? गोद लेण में भी तन्ने या ए पावै थी। क्यों, मेरे में के कमी सै? डट जा कर ले। मेरे में के कमी सै? हाँ, हाँ। अर सारे माँ गई आई थी और मन्ने तगाजा घणा था माँ का, तो इसे का हाथ पकड़ ल्याई। अच्छा, इब तू न्यू बता, इब उल्टी तो नहीं जागी? माँ की सूं, बळदां की सूं, गां की सूं, जो तेरे बिना ये 10 एपिसोड करे सैं ना, मेरा जी ए जाणे सै, मन्ने की ढाल रो रो के करे सैं। गांव वाले भी बोले, बोला, "वो लेगी, वो लेगी।" अरे मका मत झूठ बोलो, जब सूं लड़ा रहे सै, तो मेरी शीला मन्ने कुछ नहीं लेके गई। हाँ, तन्ने मेरे पे इतना विश्वास था? यस। और कौन सा सै वो गांव वाला? मेरे तो पकड़ के ल्या, सिर नहीं फोड़ दूं तो सारे का। एक कोना, 250 सैं। तो सारे का फोड़ दूंगी सिर। ए बेटी, तू चिंता ना करे, तू एक बार मेरे साले का नाम बता मेरे आगे, मैं तलाकिया ने गोड्यां नीचे दे के ना रगड़ दियो ने, तेरी माँ नहीं असल हो चाहे नकल हो। हाँ। ओ डट जा खली की बुआ, पाछै बात करूंगा तेरे तै। अच्छा, मैं न्यू कहूं था, तुम कितनी देर में जाओगे? क्यों, हम कोई मेहमान थोड़ी सां जो चले जावांगे। रुक जा माँ, बात कर लेण दे एक बार। मैं तेरी सूं और तू मेरा सै, मैं तो आड़े रहूंगी। घंटा तेरा सूं, मेरी तो पिज्जे की तरियां कई फाक हो रही सै। तन्ने मेरा आड़ै आणा अच्छा ना लगे के? साफ साफ कह दे। साफ, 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 साफ। ए माँ, इन्ने तो कोई बड्डा ही कांड कर रखा है। तेरे ते तो छोटा ही करया सै। मेरी बेटी तो लुट गई, बर्बाद होगी। मैं भी बर्बाद हो गया। बर्बाद होगी रे, हाय, लुट गई मेरी बेटी, लुट गई बेटी, बर्बाद होगी। अरे इतने रुपये थोड़ी दूं तन्ने रोण के। ए बेटी, मैं किस मुंह दिखाऊंगी मेरा ये परमात्मा। ए बेटी, रो ना, मेरी बेटी तो बर्बाद होगी। ए, लुट गई। हाय परमात्मा, ये खुदा, ए परमात्मा, किस मुंह दिखाऊंगी मैं? मैं उस्ताद से कहूँ, मेरा, रुक जाओ, दोबारा से लो, दोबारा से लो, दोबारा से लो। बेबे कह दिया। कह नहीं लिखा ना इसमें। बेबे। मैं थोड़ी तू हरियाणा एक काम कर, सुन मेरी बात सुन, ये सीन ना, म्यूजिक चला देना। अरे मैं बाबू, ये म्यूजिक चला दे। सुनो, अरे सुनो। अच्छा, अच्छा, ठीक है। फूट गई। डट जा ना माँ, कड़े तै फूट गई? ए फूट गई, ए बेटी फूट गई। तू, तेरे टायर पंचर हो गया? अरे तो कल बंसा पंचर तो लगवा लेती रे। आज हो रही, ठीक है। ना, थोड़ा एक पॉइंट लूज सै। ए, लूज कोनी। कट। कौन सा सै वो गाम आला, मेरे तो पकड़ के ल्या, सिर नहीं फोड़ दूंगा साले का। एक कोना, 250 सै। तो सारे का फोड़ दूंगी सिर।